अजनबी शहर में भी दुगो ऐसे सहेली मिलल बड़ी सा ना कि पूछी मत। आई देखी अलिया के दोनों सहेली यानी कि हमार दोनों मेहरारू एक साथ हमरा से मिलल चाहताड़ी सा। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा भोजपुरी के एगो नया फिल्म के ट्रेलर के बारे में, जो ना के नाम बा एक रजाई तीन लुगाई पार्ट 2। जी हाँ, ये फिल्म बा जो नाम है यश कुमार, रक्षा गुप्ता, संजना पांडे, शालू सिंह सहित और भी अनेकों कलाकार बाड़े और एगो फैमिली रोमांटिक कॉमेडी ई फिल्म बा जो कि आप लोगन के ट्रेलर एकर देखे के मिल जाई एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। तो एकर जो पहला पार्ट रहे वो बहुत ही ज़्यादा मस्त रहे, आप लोगन के भरपूर एंटरटेनमेंट करे रहे और सिनेमा हॉल में भी काफ़ी अच्छा रिस्पांस मिले रहे वो फिल्म के। लेकिन जो ई पार्ट बा, ई पार्ट की स्टोरी आप लोगन अगर याद हुई तो एगो हिंदी में फिल्म आए रहे किस किस को प्यार करूं, वो फिल्म की स्टोरी से बहुत ज़्यादा मिल रहा बा। कैसे कि लगभग सेम ही सिचुएशन ट्रेलर में भी देखे के मिल रहा बा, जैसन कि कपिल शर्मा के वो फिल्म में देखे के मिल रहे। तो आप लोग जाके ट्रेलर देखी और बताइए आप लोगन के कैसा लागल। एक्टिंग तो सबके ज़बरदस्त बा, कैसे कि एक्टर केहू भी खराब ना बा फिल्म में, सब एक्टिंग के माहिर बाड़े और आप लोगन के देखे में काफ़ी अच्छा लगी ट्रेलर। लेकिन यह बा कि थोड़ा बहुत हिंदी से ज़रूर उठा लिया जाला, जैसे में एगो शॉपिंग मॉल वाला सीन बा, एक बाद साला वाला सीन बा और भी बहुत सारा सिमिलरिटी बा जो कि हिंदी फिल्म से मिलेला। लेकिन भोजपुरी में भी बनौले बड़े तो अच्छा अंदाज में बनौले बड़े, आप लोगन के देखे में मज़ा आई, इतना हम कह सकतानी। बाकी अगर आप लोगन के ये रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।